मया, चिन्हारी लोक संस्कृति अउ परंपरा के। संगवारी हो, आज मैं आप मन ला ले जात हूँ हमर छत्तीसगढ़ के कलाकार अउ छत्तीसगढ़ के गीत ले संबंधित जो भी कलाकार हे, वइसने में से उही कलाकार मन में से एक हमर गाँव सजनी के रहइया अउ बांस गीत के नाम ले पूरा प्रख्यात करइया भूखन यादव अउ बुधराम यादव जी के मंडली, जे बांस गीत के गायन के बुता ला करथे, उही कलाकार मन से मिलाए बर आज हमन आहन गाँव सजनी। आवा संगवारी हो, आज हमन चलथन ओखर मन जगह अउ गोठ बात करथन हमर छत्तीसगढ़ संस्कृति अउ परंपरा के बारे में। चलो संगवारी। जय जोहार संगवारी हो, मैं आप मन के मितान लोकेश कुमार सेन। आज आप मन ल मिलाए के बर ला हूँ सुग्घर बांस गीत के संचालन करइया अउ बांस गीत के माध्यम ले छत्तीसगढ़ में रचे बसे गीत कला मन ला, चाहे वो रामायण हो, पंडवानी हो, ददरिया हो, कर्मा हो, जो भी गीत के विधा संगवारी हो, सब ला छत्तीसगढ़ के चारों कोती में बगराए के बुता करत हे। संगवारी हो, हमन हन गांव सगनी, गांव सगनी में हे राधे कृष्ण बांस पार्टी मंडली, जेन मन ह छत्तीसगढ़ में अपन बांस गीत मन के माध्यम ले प्रख्यात हे, अउ बड़का बड़का मंच में अपन प्रस्तुति देथे। संगवारी हो, आज मैं आप मन ला हमर ये बांस गीत के माध्यम से हमर छत्तीसगढ़ में संस्कृति में रचे बसे परंपरा ला बताए के प्रयास ला करबो। संगवारी हो, आज हमन ह आप मन ला मिलाबो हमर बांस गीत के कलाकार मन से, अउ जेन बांस गीत के मुखिया हे, जेन संगवारी हो, मैं परिचय देना हूँ, बुधराम यदु जी। काका, जय जोहार। जय जोहार। अउ आप सबो संगवारी मन ला बड़का बड़का आभार, जेन आप मन हमर पहुना बने के नेवता ला स्वीकार करे। बिल्कुल स्वीकार। काका, सबले पहले तो हमन हा आप मन के परिचय जानना चाहबो। हाँ। बुधराम काका, आप मन बताओ कि आपके जेन मंडली में हे, तो हाँ। कौन कलाकार का काम करते हो, का का? बिल्कुल, बिल्कुल, हाँ। एमे मंडली में हमर बांस गीत के मेन कलाकार, पहली चलाने वाला, चलने वाला भरत यदु नकटी के रहने वाला हे, ये रहिस हे। एखर कला के देखते हुए और सुन करके ये कला ला हम बिल्कुल ध्यान में रखेन एखर, और रख करके हम ओला अपन बिल्कुल ध्यान दे के सुनेन और सुन करके एखर जोन कला तेला हम बुधराम यदु मैं जो ओला जोन अपन पेट में रख करके और अच्छा अपना बाहर जैसे भी अब चलाना है, चलना है, एला सुघर मस्त ये ज्ञान ला उच्चारण करना है एखर, तो ओला हम उच्चारण करेन। रागी भूखन यदु जी, जंगीरा के रहने वाला, ये भी मोर रागी बनिस। ओखर बाद ये जोन हमर गायक कलाकार पहली के जो रहिस, वो बांस में भी अउ गाना में भी दोनों में कला है। तो ये है बांस बजाइस, एखर साथ साथ ये मारखंड यदु जी नकटी के रहने वाला, वो ओखर शामिल साथ दिस। ओखर बाद ये मुकेश यादव जी, ये तुलसी के रहने वाले हैं, वो भी आके हमारे पास शामिल होइस। तो ये हम पांचों मिल करके ये अपन जोन पूर्वज के जोन अपन बांस गीत छत्तीसगढ़ के परंपरा, एला हमन अभी चलावत हन। जैसे बड़े बड़े अच्छा अच्छा दुखिया के काम आ जाथे हमर समाज में, माने ठेठवार समाज में, झेरिया समाज में, कोसरिया समाज में, ये हमर राउत मन के समाज में, अउ कोनो मेरन जैसे भी मंदिर की कोई प्रतिष्ठा होवत हे, तो अन्य समाज भी हमन ला लेगथे, जाथन उहों भी। तो ये हमर अभी बांस गीत के छत्तीसगढ़ के मान ले हमर पूरा परंपरा बांस गीत, तो अभी हमर चलावत हन हमन, अउ चलत हमर ये पांचों झन हमन साथ के भी मिला के ला हम छोड़े नहीं, अपन मस्त के चलत हन ये परंपरा। बुधराम काका, हमन जानना चाहबो कि हाँ। लोगन मन कहिथे हाँ। कि बांस गीत ह बड़का पुराना बेरा चलत आवत। चलत आवत हे। आप मन कौन ढंग ले आप मन एक मंडली के बनाए के उदिम ला करे हवा? ये मन हमन पूरा अपन पांचों झन अपन संगठन होन, अउ संगठन होके बढ़िया मस्त अपन जोन पुराना जोन बांस पार्टी जोन हमर बांस गीत हे, एला अपन बढ़िया गौर में जमा के अपन मस्त अपन फिर एला भजन अपन चालू करेन बांस गीत के अपन जोन हे तेला। तो एमे एक प्रकार के माने हमरे भरे माने ऐसे चल गाय भैंस के कथा वाला कहना ऐसे नहीं है। एमे हर कथा पूरा में शामिल है। रामायण के भी कोनो मेर के तर्जा ले लेथन, सुआ गीत के भी कोनो मेर के तर्जा ले लेथन, गौरा के भी कोनो मेर के ओखर तर्जा ले लेथन। ऐसे ऐसे हर एक प्रकार के एक दू ठन भजन में मिला के हमन चलावत हन। पार्टी ला अपन कब ले शुरू करे हव? ये पार्टी हमर शुरू होए हे कम से कम हमर 20-25 साल हो गए। 20 साल पार्टी शुरू। पार्टी शुरू। कोनो तो गुरु होही, काली बिन गुरु ज्ञान मिले नहीं। हाँ, हाँ, गुरु ये भरत के तुम्हारे। वो जो चल बसे हे, मगर अब पाछे तो मैं गुरु। ये मोर गुरु मेन माले बुधराम यदु के मेन गुरु माले भरत यदु। हाँ, ये गायक कलाकार हे, बांस के भी कलाकार हे, गीत के भी कलाकार हे, तो एखर से हम पूरा भाग लेन पूरा गीत के। अच्छा, बांस गीत में ये आप पार्टी चलाथव। हाँ। एमा कौन कौन सा वाद्य यंत्र आप मन हा प्रयोग में लाथव? पहले हमन एमे बांस गीत में ऐसे लाथन कि जैसे कोनो मेर मरिया हरिया हो गए सामाजिक से, तब वहाँ बुला लेथे हमन ला, तब जाथन आथन। छट्ठी हे जैसे, एमे भी अपन जाथन आथन। कोनो मेरन जैसे मंदिर दिवाला उठाए हे, तो ओकर पचिष्ठा करावत हे, तो उहों भी पूछ लेथे, न्योता देथे नरियर से हमन ला, उहों जाथन आथन। अउ बढ़िया जाके मस्त रात भर जैसे भी अपन बनथे, अपन बांस गीत बढ़िया सब लोगन मन से बीच में बैठ के एला अपन कथा उच्चारण करथन, ध्यान से सुनथे बढ़िया। अउ जेला समझ आथे तेन ह सुनथे। आजकल काबर का हे, ये समय ऐसे आ गए हे कि ऐसन ला ज़्यादा सुने के चांस तो नहीं रख पावे। आज टीवी के जोन सिस्टम आ गए हे तो टीवी में ज़्यादा ध्यान भी ले लेथे। अब टीवी हट गए तो मोबाइल में भी अब सब आ गए हे, तो मोबाइल भी देखे धर ले हे। तो ऐसे ऐसे सब जेकर इच्छा आथे तेन सुनथे अउ रात भर हमन एला बिल्कुल अपन गाथन बजाथन। हाँ। सुखा मैं जान सकूँ कि आप मन ह सुघर सुघर बांस भी रखे हो। हाँ। यही है बांस के यंत्र है। हाँ, यंत्र है यही है। ये हवा द्वारा ये हमर बांस बजथे है। एमे कोई अउ दूसरा ऐसे चल बजाए के कोई एकर दर्द है, ऐसे है ही नहीं है। एकर मात्र बांस के बीचों बीच चार ठा छेदा रहिथे, अबे ओदे, अउ वही है हमर अंगरी खेलथे, तो हम जेन गाना गाथन, वो गाना ला वो झोंक करके वो गाना के तर्ज निकालथे। सांस के हवा भर। सांस के हवा भर, बिल्कुल। पूरा बजा। हाँ, वो बांस वाला बजाने वाला हमर गीत गायन पर ध्यान रखियो है, ध्यान रख के कौन गाना गावत हे गीत गायन, तो वो गाना ला अपन ध्यान रख के वो पूरा अपन बांस को बजा, कहीं अंगरी में पूरा ऐसे खेला के, एकर से बोल ले। गुरु काका, हमर आप मन से जानना चाहूँ कि बांस के जो यंत्र है, ये बनथे कैसे? ये यंत्र हाथ से बनाते हैं। कौन ढंग से? लंबा बांस हे, पोंडा हे, ओला काटथन, इतना लंबा हे, बनही, ओला काट के सुनर मस्त लोहा से एला छेद करथन। ये आल पाल घुंघरू हे। हाँ, पूरा छेद हे। त ये हर, यहाँ पूरा एखर खेल हे, छेदा। यहाँ हवा एती फूंकबो, यहाँ ले एखर पूरा बोल निकल। एकर कोनो एकदम निश्चित पैमाना थोड़ी कि अतने बड़ बांस का बनाए जाही। नहीं, नहीं, अपन सीमित तक रखबो एला। हाँ, ऊपर नहीं, लंबा से काम मतलब है, अपन जतके जरूरत है, ओतके रखबो। त बांस के तो एक ठो अउ वाद्य यंत्र हे, जेला बंसरी कहिथे। वो बंसरी हा ये मा नहीं चल, वो बंसरी जैसे गरुआ बछरू चरावत हे, मस्त धुन कन्हैया बंसी बजाथे, तैसे वो बजावत हे। वो हे वो। रामायण में चलत हे, कई झन एकरे बंसरी बजावत हे, कई झन आजकल वहाँ सरकारी मिलत तेला बजावत हे। तो ये हा हमर परंपरा हे, वोला हमन नहीं बजा सकन। जो रामायण में चलत हे, बेंजो बजाथे, कार्नेट बजावत हे, वो दुनिया भर के बजाथे, ओला हमन नहीं बजा सकन। अब वो बांस के नहीं बने। वो वाले बंसरी बांस, त बांस के पहिली बेरा में त बंसरी तक बजाथे। बंसरी वही कोनो कोनो जैसे हमरे असन कहूँ विज्ञानी बैठे ते वो सीख गए हे, वो तर्ज निकाल लेते हैं। अच्छा। हाँ। ये बांस गीत के माध्यम ले आप मन ह लोगन मन ला कौन कौन गाना ला अपन ये बांस के यंत्र में पिरोथे? हमर यंत्र तो वही है भैया, जैसे आल्हा उदल के लड़ाई है, पंडवा मन के लड़ाई है, ऐसे हमरो लड़ाई ही है। हाँ, हमरो लड़ाई खूब। आल्हा उदल के लड़ाई, यदुवंशी मन के लड़ाई है, और वही लड़ाई चलही है। हाँ। चीज अउ जानना चाहबो कि बांस गीत के शुरुआत कब ले होए हे, एकर कोनो निश्चित प्रमाण तो नहीं होए? अब एला परंपरा बाबा, आप कोन जानत हे कब ले होए हे? अब वो गइस तो वो सुनिस, वो गइस तो वो सुनिस, वो गइस तो वो सुनिस, वो मर गइस तो वो सुनिस, वो पाइस। अइसे ढंग के महूँ कोनो मेर पाएँव तो मैं गाएँव, मोर मेर ले अब ये भाई पा लिस, मैं कहेंव चल तहीं गाड़ी चला। ये अइसे। एक पीढ़ी ले दूसर पीढ़ी हा, हाँ, चलत आवत। हाँ। अइसे नहीं? हाँ। अच्छा, त एकाध बाँस गीत जेन हमर संगवारी मन ला आप मन सुना सको, आप मन के बाँस माध्यम ले। हाँ। हाँ, बिल्कुल चालू करबो, बताबो। है ना? आप मन बताओ, हाँ, आप संगवारी मन ला कि नहीं, आप मन ला नहीं बताबो कि समझे कहाँ तुम्हारा ही। आप मन हमर संगवारी बताओ कि आप मन हमन ला आज भी बाँस गीत में का सुनाने वाला। हाँ, बिल्कुल। हाँ। अभी हमर कथा उठाबन हमन ह, हमर गाय भैंस के जोन कथा हे, एक बिनती कुल के सब पूरा हे में, राउत मन के सब, तो श्री चंद के हे। अइसे तो बहुत हे, कतको आदमी गावत हे, हमरो मन कर हावय। श्री चंद के कथा कहि देथन, राजा रूपई चंद के भी कथा कहि देथन, अहिरा गैंदा के भी कथा कहि देथन, माता रमुलिया के भी कथा कहिथन। अउ ये जोन अपन जोन इहाँ आगे कथा के बंदे ने बहुत कथा हे, है बर कहते, अहिमन के भी कथा हे। अहिमन रानी, रेवा रानी वाला। हाँ, अहिमन के भी कथा हे। हाँ। चला सर, संगवारी हो, अब सुनथन श्री चंद के कथा। हाँ, श्री चंद के कथा। आज श्री चंद लाला हे, हाँ। सुनिए भैया, छोटपन से, हाँ। ओखर जौन पेट में सकरी तो ओखर बाप चले गए, है ना? हाँ। अउ जन्म लिस त ओखर माता चले गए। 3 दिन के श्री चंद जन्म ले रहिस हे, हाँ। ओखर माँ चले गए भैया। अरे। ओखर पोषण पालन कोन करे हे? कोन करे हे? ओखर बहिनी देवरी माँ भैया का पोषण पालन। अउ या बनायो भाई के भैया का करायो हवा। तो हियरा दी, हाँ। ओखर माँ रहे तीन भैया, हाँ। हरी मन के दाल, अरे। अउ कुबरी भर के चाउर या। रखे से, हाँ। है ना? कोई दिन कोनो संग में डाला कोल हो तो बेटा, हाँ। अपन बेटी ला कहा से केवल ला। अरे। ये बेटा धन मोर श्री चंद हे, हाँ। एला खिचड़ी बना के, हाँ। अउ एला सुघर प्यार बना के, हाँ। एला नान्हे ला बड़े कर लेबे। या। ऐसे ढंग के भैया, हाँ। अपन बेटी केवली ला बोले, बोले। ओला ध्यान से केवली सुन करके, हाँ। अपन भाई श्री चंद के सेवा बजावत हे। बोल राधा कृष्ण भगवान की जय। अरे चंदा ला घेरे गाया, ओ कारी बाबुरिया गा, ओ कारी बा। कृष्ण सही के नाम। जब श्री चंद लाला ला जब सुघर मस्त खवा पिया जब तैयार करिस ना, हाँ। तो कुछ दिन के गे ले भैया, हाँ। श्री चंद लाला जब तैयार हो गे, अरे। है ना? हाँ। जब 7 साल के जब ओकर उम्र होइस, है ना? वो समय में, हाँ। ओकर जौन पुरखा के घर रहिसे, हाँ। चांदी बगरिया, हाँ। मेन भैंसो, हाँ। सुनिए भैया, आज पटपन वाला माड़े हे, अरे। सुनिए ना, हाँ। वो भैंस के भैया, हाँ। ओकर सोर करत हे, हाँ। आखर श्री चंद के, हाँ। ऐसे ढंग के भैया, हाँ। आज माता जो मढ़ली हे, हाँ। है ना? हाँ। ये ओकर वध करे बर, हाँ। तैयार होत हे। हाँ। बोल राधा कृष्ण भगवान की जय। आज चांदी बगरिया खोजत खोजत हार खा गे। अरे। हे भगवान, हाँ। मोरो हीरा के कोनो मेर तो अंकुर होही। अरे। मिलत काबर नहीं हे मोला? वाह, वाह, वाह। ये मोर पुकार ला सुनत काबर नहीं हे? या हो। ऐसे ढंग के चांदी बगरिया के, हाँ। वहाँ खोज लगा हे। खोज लगा हे, अरे। है ना? वो समय में का करत हे भैया? हाँ। माता या उमरिया भैया का पुराना लगा है ना। ओ सुन ले सूरज दाई वो कहना हमारो। अरे कारी ओ कारी रे राजी खाए कारी ना नहीं ते, देखे कारी ना नहीं ते, नहीं ते भूली ओ भूली गावाला। केसारा केसा केरा पुंगाया हवे करिंदा, तो सावारा भैंसुआर, कीरा ठाना तोरा खाती ऊपर करिंदा, नौ से लगे हे तोर में हार, माता योगी तक मोला पहुँचे पाला जीवन के, गाँव के ठाकुर देवता के जोहार, तड़तड़ा तड़तड़ा ए बेगे तारी मरमेला। दाई कहाँ पहुँचाए गे मोला राधा हो। जय हो। आज वही समझे भैया। हाँ। ये जो राजा, हाँ। है ना? हाँ। ये रहा हक था कि कौन हा? हाँ। ये चांदी बगरिया हा। हाँ। तब किहिस के भगवान, हाँ। माता मढ़ली, अरे। मोर नजर में ये हीरा नहीं दिखत हे। हाँ। एला कइसनो करके मोर नजर में डाल देते। क्या? है ना? ओला नजर में देखा देते। अरे। अइसे आकर के माता मढ़री में भैया खड़ा होए। हाँ। अउ माता मढ़री ला का बोलत हे गा? अउ जरा जी तोला करो दाई, तोला बिना जी मैं करो ना। हो डंडा सारा हो माता, तोला तो सुनिया मिले ना। हो करो तोला नाम दाई, मोला तो भेंट करा दे हो। ए, अरे, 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 वाह भाई, वाह, वाह। आज अइसे हे कि भैया, हाँ। माता मढ़री के सुमरन करे हे, अर्जी करे हे, विनती करे हे। वाह, वाह। डंडा सरंग सब जाके ओकर प्रणाम करे। प्रणाम करे हे गा। ओला चांदी बगरिया रहे ना। हाँ। मोर अहिरा से भेंट करा दे। करा दे। देख दाई कही, हाँ। कोन कहाथे? माता मढ़री कहाथे। हाँ। ओला चांदी बगरिया ला। हाँ। अभी तोर जोन भैंसवार हे, हाँ। तेन ह बालक हे। बालक हे। 7 साल के होए हे, अरे। है ना? हाँ। अभी ते ओखर पर उपाय मत सोच। क्या? है ना? हाँ। नहीं माता कही, अरे। है ना? वो, हाँ। बोला फिर या, हाँ। नहीं माता से, हाँ। है ना? हाँ। अउ साता या वो सारे के सारे वो आत्मा राजा गीता, हमारे हमारा वो कहीं ना, हमारे ना। अउ ना या उठे माता वो दूधा पिया या दूधा देना। हो ना, वो छाला नहीं उतरे।